गाड़ी आबि गेलै। आबै छियै जी, होइ गेलै। सही कहै छै जनानी, जब कभी सही समय पर घरो से नहि निकलै छै। चलो जल्दी निकलो, हम गाड़ी सामान रखै छी, ताला चाबी मारना ही हो। चलो ना, हमरा से बेसी तू ही धरफड़ में छो। आठ महीना बाद घर जा रहलो छी नी। तोरा रोकने के रहूं आइ, जो तुही लेट से तैयार हो, हमें पहिने से भाई तैयार होई फिर। हाँ हाँ, कहने नी ससुराल में जे माय बाबू के ढेर खातिरदारी होइ छै नी। ऊ तऽ छेबे करले, लेकिन कंपनियों काम काज देखे ल न पड़े छै। अच्छा एना करो, अब की बार एक सप्ताह रुकी के बे की। हाय, तो दिल के बात बोललो। अरे हमें तऽ दिल्ली के बात हरदम बोले छी। अहाँ दादा न्यूज बतबो ने हमरा आरके। की बतैयो, महंगाई तऽ कुछो कहले नहि जाइ छै, सब चीजक भाव आसमाने छुबि रहलो छै। खुशी हो। की बिक्की, जीजाजी एलो की? हाँ यार। बबीता जी भेलो छौ। हे देखे, निठे पागले छै तऽ जीजाजी अकेले अयतै। ए बिक्की, सुन। सब काम भेजते विजय दा, तो चिंता नहीं करो, तो खाली साथे रहियो, ठीक ना? ठीके छै। की खुसुर फुसुर सेटिंग गेटिंग हो रहे छै, हमरो तनी बताबो। राती पक्का पाबी जइहे, पार्टी मिली जेतो, ठीक ना? ठीक ठीक। की सब पार्टी होते, हमरा बता ने रे। आम खाए ध्यान दे, कुटली की ने अपने समझ ले। चल, एक उठा। विक्की, काम हो जतो, अभी जाइए, चलबो दोनों गोटा। ठीक छै विजय जी, ठीक ठीक, चल। खुश रह। खुश रह, खुश रहो, खुश रहो। बिजलियो नहि छै, अहींठाम बैठ। बिजली नहि रहै छै की? नहि, बिजली कहाँ रहै छै, बिजली तऽ बज्जर खसि गेलो छै जेना लागै छै। ए जी, जरा हिन्ना अइह। हमरा बिना तऽ एको कामे नहि होइ छै। की करबै, तोरा नहि कहतौ तऽ केकरा कहतै? सब काम हमरा कहता। की कहली हम आरो कुछ मंगाना छा? जान जे छूटते बिकियास मंगवा लेबे। जहनो तोरा इच्छा। जो ने बैग तेग रखल नहीं जा करी का हो जा भूल ले। ए जी सुनै छो? जान बेगवा रखी आबो ने। प्रणाम जी। तब मेहमान इतना दिन बाद अलो छो, कुछ पार्टी साटी दो, यो सनी वही ले लो छन। ए जी देखै छो की बोलहन की पार्टी दे दू। हम मना कहाँ करी दै छी? ये होलै न बात। कब तक पार्टी होई था? हेलो। हाँ हाँ वो डी ड्राइव में है। अरे वो डील तो कैंसिल हो गया था, वो तो बॉस को हम बता दिए थे। ठीक है यार, अरे ये सब चीज अब उधर ही डील कर लिया करो, 1-2 दिन की छुट्टी पे तो आते हैं लोग। हाँ हाँ ओके ठीक ठीक। दादा बतेलो ने कितना भोज था पार्टी? पहले पर्स निकालन। अरे पर्स तो निकलिए कत्ते की एगो गुलबिया निकालो काम हो जेते। गुलबिया? अरे उतना भरा नोट हम भी देखने चाहिए, हर काम बोलो। अरे हर के 4 गो दन दो, एगो गुलबिया हो जेते। ई होलन बा दीदिया बुझाई जे सही हिसाब। इतना पैसा में कौन पार्टी होई छै? चलते मुर्गा दारू आरू। दारू? बिहार में दारू बंद न छै? तोरा के गो चाहिए? हमरा कथी चाहिए, हमें पिए छियै। अरे तोरा पैसे न देना छौ, दोहन एते छेबराबै की जरूरी छै? अजीब हाल छै, शराबबंदियों में शराब पिए मार मार करी रहे छै, कहीं पकड़ा धकरा गेले तो लेनी देनी में पड़ी था। छोड़ो ना, तोरा पैसा देलू काम खत्म, जीजाजी छलो तोरा पार्टी देना फर्ज छलो बस। अरे बात तो खत्मे छै, सरकार कितना व्यवस्था करी रही छै समाज सुधार लेली, की करते जब लोग खुदे नहीं छोड़े चाहे छै, सरकार के की दोष? बबीता चाय त बनेथिए नी, सुखे गप दरलो छा। जाइ छी। मेहमाना की कहतो? कुछू नहीं करते जाइ छी। हेलो। हेलो। हाँ टनिया भाई। हाँ बोलो। माल मिल जाएगा? क्या को चाहिए? 2 फूल। पैसा पूरा लगेगा और मेरा 200 अलग से। अरे पूरा पैसा मिलेगा महाराज, चिंता काहे करते हैं आप? देखो बॉस के सामने घिच घिच अच्छा नहीं लगता है, इसीलिए पहले बोल देते हैं। अरे मर्द का जुबान है। ठीक है, आओ भाई। अब निकले कहाँ अबे बताइए? अरे वही सिनेमा हॉल के पीछे वाला गलिया में आओ ना, वहीं रहेंगे। ठीक ठीक ठीक। ये दा। हाँ। काम बन जेतै। हाँ रे, हो जेतो, बकिया आदमी छै। और सारा काम समय पर हो जाएगा ना? कोई शिकायत नहीं, हमारा सारा प्रोजेक्ट जो है एकदम फुल एंड फाइनल हो गया है। बॉस। ठीक है, फिर मिलते हैं। ठीक है, thank you. इधर आओ। दो गो माल बेचवा दिए हैं। कितनी बार बोले हैं कि ग्राहक को घर पर नहीं लाते हैं। चल निकल यहां से, दोबारा यहां नजर नहीं आओगे। सर, घर में कुटुम्ब आया हुआ है, इज्जत का सवाल है, दे देते तो नगद लाए हैं। इधर आओ। जी बॉस। जैकी को बोल दे रहे हैं, इनको सामान दिलवा देना और याद रहे, आइंदा दोबारा किन्हीं को घर पर मत लेके आना। ठीक है बॉस। तुम लोग यहीं रुकेगा, हम मिलते हैं, ठीक है? ठीक ठीक। इन्हीं को देना है ना? तुम यहीं रुको, हम ला के देते हैं। ये क्या है? जल्दी नहीं मिलता है, वो मिल गया। लेना है तो लो, नहीं तो जाओ। देखे ना तुम्हारे से बॉस से मार खाए। ठीक है, माल ठीक है ना? हाँ ठीक है। अरे रख दे। देखो दास, तो मूड खराब हो गया आज। क्यों? ऑफिस में बसवा जर दिया कंटा। का है? लेके चले गए थे कस्टमर को ऑफिस में। साला ये तुम चुतिया, कौन बोला था कस्टमर को बॉस का ऑफिस लेके जाने? चीयर्स। हम लोग कौन पैर रे? दे यार दे। बस बस बस। और ले पियो। तोरा मजा आबि रहल छौ? अरे भी किया। हाँ, मेहमानों गुलाबी लाने रे। अरे जो मेहमान नहीं पिए छे हो, रह दो बैठलो छे नहीं चाहूं। अरे नहीं पिए थे तो की बैठता है देखता है था। बराबर बुलाओ बुलाओ। वो रजवा रहा। रजा। हाँ। जो मेहमान का बोले लाया आता बोले पक्का बाबू जो जो राजा जो बुला के लाओ, मेहमान बुला के लाओ। जाओ जाओ तो जल्दी। विजय। हाँ एकरा पकड़ो। अब देख बुला के लाओ, बुला के लाओ। सुना, हमरो बना के रखियो हमरो माँ। आज जो तरफ बनी थे जो। जी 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 छोड़ा। तब देखो विजय दा, हम काल जे जाऊं ना गलोरियन स्वर्ग लोक में, सुन लो। अच्छा। रानी और नाचे रोनो। ओ की बात है, वाह। चलो मेहमान, जिंदगी का मजा ये है। अरे अरे चलो मेहमान। मेहमान। मेहमान की कुर्सी दे रहा रजवा, कुर्सी दे रहा। अरे हम सब नहीं पिए थे हो। अरे सब गए थे तो। अब देखो तो अपनी की किताब भला पिए। हाँ। बैठो बैठो। मेहमान का पैक बना रे। हमें नहीं पिए। अरे पैक बना, मेहमान पैक बना, पैक बना। आवे राजा इनमें उसका पिलेवे, हम पिलेवे। आवे इनमें। राजा इनमें बैठ। मेहमान सुनो। ए रे, हम रामन बजे रुक। बस गड़बड़ कर दे। दारू दे ना। रोक नहीं। अरे तो जाना जो नहीं पिए छी नहीं। अरे बस नहीं पियो। पानी थोड़ा पानी पानी दो इसमें। मेहमान मजा चल। अरे तू दा दा। अरे हम नहीं पिए। एक पैक से कुछ नहीं हो। सुनो ना मेहमान, तो इतना दिनों बाद। अरे तो अभी होश में नहीं, तरफ मारो नहीं पिए। हम ना होश में जब पियो। अरे भाई पियो है। साहब बुलवा के है पियो पियो ले गए अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। बैठो बैठो। 10 मिनट बाद एक पैक आलू पिलाओ। हाँ बैठो बैठो। एक पैक आलू पिलाओ। हाँ बैठो बैठो। अपनों सबके भी बनबो। रे रजवा। हमरा मोन केना जखन इसनी चीज तोरा से पियो हमरा। अरे कोई दिक्कत नहीं छौ, तो ही पार्टी देलो रहो, तो ही ने पीतियो, मन लगती हो। मेहमान। नहीं नहीं, ठीक है, तुम पियो। मेहमान। अरे पियो पियो तो ये हमरा अच्छा नहीं लगे छौ, तुम पियो। हां मेहमान नीचा तक छोड़ी दियो उनके। मेहमान। की होल? हाँ, तबियत ठीक नहीं लगे छौ की? बस साला सब पागल छौ, जबरदस्ती पिला के कंठ चली दी छै। अरे तो पहली बार पीला छी, ये तोरा लगे छौ सुती जा। मेहमान लागे जो गोसा गेलो की रा। बोरे नशा उतर तो सब गुस्सा खत्म। हाँ चल बनाओ, पैक बनाओ। बोल नहीं तोरा हम भेजी देली हूँ ऊपर। सजा हमरा उल्टी साफ करे पड़ी गेलो। अरे तोरा नशा चढ़ी गेलो। आबै छी अचार लेकर, अचार खेबो तोरा नशा उतरी जेतौ। ए बबीता। हाँ। मेहमान के तबियत खराब छे की? नहीं ठीक छे, तो सुती जो। हमें इतना जानती हूँ तो तोरा नहीं पिलावा देती हूँ। अरे माँ, आ आ हमर माँ, हमर मुँह ने बचबाओ, हमरा गोर मिले छो बाबू, आ हमरा गोर मिली रे छो, आ आ आ गे माय, की भेल हुनका? आ आ आ आ। अरे की हो गेलै गे? अरे की हो गेलै गे? सुतलो नहीं छै, दू बारी उल्टी हो गेलै। लगे छै इनका जल्दी डॉक्टर देखबे लगतै। तनका बिकिया बोला सुनो। बिक्की चल ना, वहाँ जीजा जी के तबियत खराब है, चल रहे बिक्की। हे चल ना, बुला छु मम्मी, मम्मी बुला छु। हे बा बिक्की, हो किछु हो गेलै। हे बाबू बिक्की भी वहाँ कुछ हो गेल छे। बाबा हो गेलै। बिकिया, की होलो बिकिया? हाँ, बिकिया की होलो? हैं? की होलो? की होलो? की होलो? अहो क्यों ना हो अहो पिटिया रजवा जोगिया सबके घरों में कन्ना रोआ ढोरलो छे अहो यो ने बचले हो कम से कम जमाई बाबू तबक चाय लाओ जानो चलो लो। बिरजू भाई, अनर्थ भए गेलै। सहिए कहलो भोला भाई, एकरा से अनर्थ आरू की होते? अहो बबीतिया हो, सबसे बेसी दुख तो ओकरा पड़ गेलै। ने बाल ने बच्चा, 2 साल तो होले रहे अभी बियाह के। मेहमान बड़का कंपनी में काम करे रहते, कितना अरमान होते, कितना सपना होते, सब चौपट भए गेलै। एक साथ 5-5 गो लहास, ने देखने रहिए ने सुनने रहिए। बाबा बेचारा सनी तरपी तरपी के मरी गेल, देखलो नहीं जाए। बेचारा ने बुड़बक बोल बुड़बक।